यार मोहम्मद कोसो नगर पार्कर जी नगरी का जुड़ी चुको। वालेकुम अस्सलाम। तमाम सां नगर पार्कर जी नगरी का जुड़िया तव्हांजो वॾी महिरबानियूं। ऐं तव्हांजे नाम उस्ताद महबूब दर्स जूं ए साॻियूं सिटूं त जवानीअ जो भलो भाकुर थधेरो थर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जहिड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। असांजी दिल जे किंझर में तरे थी यादगिरी का, मुदाए तन मीहन वांगे वरे थी यादगिरी का, भिटूं थी साज़ सुॾकनि थियूं बि भोॾे सर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जहिड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। चिनुआ छाछरे वारनि असांखे पर न चिणो आ, उमिरि जे कोट जेॾी दिलि रखी अॻिते ई हलणो आ, वरस्टीअ जा किसा लिखंदड़ चरियो शाइर नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जहिड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। नगर जे नेण नासिन जा नज़ारा दिल लॻीअ जहिड़ा, उहे महबूब कारूं झर किनारा दिल लॻीअ जहिड़ा, चुमिन जा हार पातासीं ओह मंज़र नथो विसरे, मिठीअ जी मुर्क जहिड़ो हू कखाऊं घर नथो विसरे। सरदार यार मोहम्मद खोसा साहब वॾी